जब अपने पर बात आई तो न्याय दिखने लगा। जी हाँ, जब अपने पर बात आई तो न्याय दिखने लगा। नमस्कार, प्रणाम। भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल में रउरा लोग के स्वागत बा। जी हाँ, हम बात कर रहल बानी ओ शख्सियत के जेकर नाम खेसारी लाल यादव है, जे भोजपुरी इंडस्ट्री में काफी मात्रा में गंध मचा के रखले बा। वो व्यक्ति पर जब खुद पे बात आइल बा तो आज वो न्याय के गुहार करे लागल। यहाँ तक कि नीतीश कुमार जी से, यानी बिहार के माननीय मुख्यमंत्री नीतीश कुमार जी से, साथ ही साथ बिहार के प्रशासनिक अधिकारी लोग से भी मांग करे लागल कि मगहिया जवान जौन भोजपुरी में अश्लीलता के दूर करे के मुहिम छेड़ले बालो, वो मगहिया जवान के जल्द से जल्द गिरफ्तारी होके। साथे साथे वो धमकी भी दे रहल बाबे कि अगर ना गिरफ्तारी भइल तो हम अपना बल पर, यानी हम अपना गुर्गन के बल पे वो लोग इनके सबक सिखावे के काम करें। ये बात सुन के एगो बहुत सुंदर समाज सेवी, महाराजगंज संसदीय क्षेत्र के पूर्व सांसद बाबू प्रभुनाथ सिंह जी के भतीजा युवराज सुधीर सिंह जी भी ये मुहिम में कूद गई बारन। जी हाँ, खबर विस्तार से बतावे जा रहल बानी, लेकिन खबर विस्तार से बतावे से पहले रउरा लोग से एगो छोटा सा आग्रह करतनी कि रउरा लोग अगर अभी तक हमारा ये यूट्यूब चैनल यानी भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं कइले तो फटाफट सब्सक्राइब करी, बगल में बेल आइकन यानी घंटी के निशान भी दबा दी। जी हाँ, अब हम देर ना करते हुए रउरा लोग के खबर विस्तार से बतावे जा रहल बानी। मगहिया जवान और भोजपुरी के स्टार गायक व अभिनेता खेसारी लाल यादव के आए दिन जौन विवाद बढ़त जा रहल बा, ए विवाद के बीच में मगहिया जवान के तरफ से बहुत सुंदर समाज सुधारक व महाराजगंज संसदीय क्षेत्र के पूर्व सांसद बाबू प्रभुनाथ सिंह जी के भतीजा युवराज सुधीर सिंह जी कूद गइल बाड़न। साथे साथे युवराज सुधीर सिंह जी मगहिया जवान के मुहिम जारी रखे के बात कहलहन। साथे साथे एगो बहुत बड़ा वादा कैलहन कि हम तोहरा लोग के साथे बानी, तू लोग बहुत सुंदर काम कर रहल बारो। समर और गौतम, तू लोग अपन कदम पीछे मत हटई हो, चाहे जौन होके अंजाम, लेकिन हम तोहरा लोग के साथे बानी। आ ई खेसारी जौन खुद भोजपुरी में अश्लीलता घोरे के काम कैलक, जौन दोसर के माई बहिन बेटी के नाम लेके गावे के गीत शुरू कैलक, उ खेसारी जब खुद पर आइल तो काहे तिल मिलाता। जी हाँ, आखिर तिल मिलात भी काहे बा। नीलुआ तोरा पिलुआ परी, नीलुआ भी केहू के बेटी रहे, केहू के बहिन होई, केहू के माई होई। ओ समय में खेसारी के बहुत सुंदर लागल, नेहावा फरार भइल, खेसारी के उस समय में अच्छा लागल। चाची तोहर बाछी सपनवे में आती है, जौन व्यक्ति अपना चाची के भी ना छोड़लक, उ व्यक्ति के जब अपना आप पर आई तो तिल मिलाए लागल। ऐसे तू लोगिन, यानी हम नहीं कहत, ई बात युवराज सुधीर सिंह जी अपना एगो वीडियो जारी करके कहले बारे कि खेसारी के जब अपना आप पर आइल बा तो तिल मिलाए लागल बारन। ऐसे युवराज सुधीर सिंह जी कहतारन कि वो वीडियो में रोड़ा साफ सुथरा शब्द में देख सकिले कि समर आ गौतम, तू लोग बहुत सुंदर काम करता रहो, हम तारा लोग के साथे बानी। तू लोगिन भोजपुरी से अश्लीलता मिटावे खातिर बहुत सुंदर मुहिम छेड़ले बारो, ए में तू लोगिन मुहिम जारी रखो, हम तारा लोग के साथे बानी। आई देखो तनी कि खेसरिया तारा लोग के का करता, तारा लोग के एगो बाल भी बाका ना कर सकेला। जी हाँ, ई खबर न्यूज ऐसा जाने सुने खातिर रउरा लोगिन हमारा ऐसा यूट्यूब चैनल यानी भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल के लाइक करी, कमेंट करी, सब्सक्राइब करी, ढेर सारा शेयर करी अपना दोस्त यारन में। अपन आशीर्वाद प्यार रउरा लोग ने यूट्यूब चैनल पर बनैले रही, ताकि हम रउरा लोग के बीच ताजा तरीन खबर ऐसा लेके आवल करे। नमस्ते, प्रणाम।